मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। मेरे ससुराली रांड आई कोन्या, कह गया था माँ खेत में आती है, फिर क्या टिकै थी, के करना पानी चलाई टिकै थी तने। ओहो, ले आया के? जब मेरे ससुराली रांड, तेरे तै न्यू कही थी ना खेत में आ जाइए। तो फिर इतना भारा भरोटा बांधना जरूरी था, हैं? एक दिन की लेनी थी, दो दिन की ना लेनी थी। तो तेरी बुआ धापै भी की क्या है तै? तन्नै बेरा है, मेरे तड़के कितना करड़ा सिर में दर्द हो रहा था, कति ताप चढ़न हो रहा था, गोली लेकर लोट। रहने दे इन बहान्यां नै, जाणू हूँ तेरा ताली क्यों। पानी ल्याऊं के? पानी ल्याऊं के? और देख, देख, सूटा डट जा, सांस ता ले। सूटा पे बैठेगा। और मेरा ससुराली रांड है, फिर ले लिया आज ये। अरे, तेरी बेबे अर सी लिए हैं, वा आण की कह थी छुट्टियां में, बालक नहीं आओगे उनके, तो मखा दो दो सूट तो करूंगी। हाँ, ये भी उनने खातर लिए थे। ये लेन देन दूसरे दिन सिमा लिए तने ये। ये तो मैंने दे दिए थे, फिर एक बच रहा था, फिर मखा के काम आवा ले, गर्मी का मौसम सा। अच्छा, मैं न्यू कहूं थी, ला थोड़े बहुत पीसे दे दे। के करेगी वे? ये ब्यूटी पार्लर में जाके। दिखा सै वो। इसमें दिखण की के बात होगी के? अरे बुढ़ी ढाई उम्र तो देख ले, छोरा तेरा ब्याह रखा, जाएगी तू ब्यूटी पार्लर में ही। फिर ये आ जाए, हाँ जी भाई। चल मैं पाड़ू ने, वरना सका चल ल्याऊं फरसा तार के। फरसा तो रहण दे, इसने ठुआ दे रहा मत, क्यों ऐतबाजी कर रहा है सारी हाण। गेर दे ठाक भीतर, मेरे बस की कोई मेरे पे तो कती ना उठे, मेरा भाई तो मलाचार। हाँ, चल तन ब्यूटी पार्लर में ले चलूं। उड़े तो सह से जाए। हाँ। छोरा छोड़ के आवा है दुकान पे। छोड़ के आवा, तेरे सिंगारे पूरे ना हो। बतन तो चाला पाड़े किस। राम राम भाई, राम राम बेटा, राम राम। और ठीक सै और भाई? ठीक सै। ए बेटा, वो कुर्सी ठा के ल्या। मैंने कहा, मेरा बेटा दुखी कर दी। देख रे, बेहूदी रांड की मैं तो सोच लिया करा, अगला आया था छोरा, उससे पे काम कर। अरे फिर बेटा है, बता, अपना बेटा। पानी की, बेटा पानी पिया घड़ा मां पे जाके, इसके आसन कोने। अरे मेरा, इसके गोडे खत्म हो रहे हैं। ये नहीं बेरा, तन्ने नहीं बेरा, देख ले तेरे गेल रहूं। सुन। या इतना जाओगी, इतना मेरा जी लिकड़ जा खड़े खड़े। ना बेटा। ले रखी ना कती। ले मौसी, पहले तो ये मिठाई का डब्बा पकड़। ए बेटा, मैं तो बहुते खुश हुई। मैं तन्ने कहूँ बेटा, ओए मैं सबका साथ जाओ है, चोखा तो नौकरी लाग गया। खुशी की तो बात सै, बालक नौकरी लाग जाओ और इस तै बड़ी खुशी के हो है? तो भाई, मैं के मौसा न्यू है, थारे पर क्या आशीर्वाद है, वो लाग गए। तो मैं के रोण की बात करूँ? भाई, तन्ने भी खूब हाथ कर रखी, खूब हाथ तसली होया है घर बालक की। और रीना होगी के तैयार मौसी? अरे तू तो बूबड़ में टिकड़ा दाब का रहा की। टिकड़ा कोनी, मेरी बुआ और कभी जाना है, मिठाई के डब्बे और भी ले रहा हूँ। और तो रोटी राटी तो खा के जागा। रोटी खा के जी चल्या था। अरे महान बेबे ने ना भाई रे, तेरी मौसी बुरा मान जाएगी। चाह पानी रोटी टुका खा के चाह पी जाऊंगा, रोटी सुथरी ढाल फिर अगले ना तो 500 रुपये मान के दे जाएगा, नहीं मौसी ने रोटी। और अगर तो नहीं। जाके पहले पक्के करा है के 1100 दूंगा। अच्छा नौकरी लाग रहा हूँ। अरे बेटा, तेरे 500 सारों के। तेरे सब क्या हैं? देख, क्यूकर तैयार होण लाग रही है। न्यू भी ध्यान कोनी आड़े कोई बैठ्या है। पूरा तकाजा हो रहा घरां जाण का। तो पति देव, घरां जाण का तकाजा किस छोरी का कोनी होता? ना, तेरा थोड़ी बहुत भी मन मनु कोनी, तू एकली जाण लाग रही मन्ने छोड़ के। एकली ना जाती, भाई लेण आण लग रहा है। अरे तो फिर मेरी तो चिंता कर ले, जो कंपनी का काम नहीं होता ना दो दिन का, तो मैं भी राजी राजी चलता। हाँ तो? फिर मैं तो तन्ने देखण लाग रहा हूँ, एकली जाके कितनी खुश होवे तू। तो आपकी गलती है, आपकी कंपनी के काम में इस टाइम पे आवे हैं ना। तो देखिए, मेरे भाई की नौकरी लगी है, मेरी बुआ आऊंगी, हैं, मेरे चाचे ताऊआ की छोरी आऊंगी, उनके बटेऊ आऊंगे, और खुद घर आला जो बटेऊ है, वो जाओगा टूर पे। ना, तू के सोचे, मेरा के जी कोनी करदा जाण का? तो छुट्टी मार लेना, चल। मेरा भी घणा जी करे है जाण का। सब तो फालतू थोड़ी दम तारू है, डीजे पे चालू है तो। तो चल ना, छोड़ देना, फिर कर लिए काम। अरे जरूरी काम है, छोटी मोटी काम होंदा ना, छोड़ भी दूं मैं। हाँ ठीक है, तीन दिन हो गए तेरे गेल न्यू माथा मार दी ना, रह इबे एकला। कल जाओगा ना, आज देखिए पूरा दिन रहोगा, रात ने एकला रहोगा, जद बेरा लगेगा तने। डटा कोनी तेरा भाई, डांट लूंगा आज, आज। डटा कोनी। मेरा भाई घर तो चला ना, जब फोन करा था, न्यू कहा था, "बेबे तैयार हो लिए, बुआ हर के भी डब्बे दे के आने हैं, जांदे जांदे पहले बुआ हर के जावांगे, फिर घर ना जाऊंगी।" कित्ते कोनी जाण दूंगा उन्हें, बढ़िया दो दो पैग मरवाऊंगा। रिश्तेदार कद कद आवा, ऐसी तसल्ली करूंगा सेवा। पोळे काम नहीं करया करते, पिंदा कोनी मेरा भाई। सिखा दूंगा फिर मैं। हाँ। साले तो बिगड़े होड़े अच्छे हो हैं। ये उल्टे काम बड़े सिखा दोगे आप। और? आप भी ना। किमें सीखेगा जी, मैं तो मेरी सेवा करेगा, थारा जाऊंगा जी। मन लगा मेरा भाई आ गया, मार बाबू बोलते सुना ते भाई भी बोलता सुना है। मेरी तो सुन ले। ना, मैं ना सुनती। देख ले, के चा चढ़ रहे हैं। नू नहीं सोचदी आदमी एक दिन कुकर काटेगा आड़े तेरे बिना। फिर मैंने कंपनी में जाना। ले बेटा, रीना ने बुला दूँ हूँ मैं। ले, वा आ गई। ठीक सै? हाँ, हो ली तैयार? हाँ, तैयार हो ली। चल फिर लिया मैं। ए बेटी, जा, एक कप, दो कप बढ़िया ही चा बना दे। अरे चा तू बना लिए, इन्हें तैयार हो लेने दे, अपनी जाओगी तो फिर क्यों लेट हो सै? बैठ जा रे। ए मौसी, जान दे, क्यों, कोई नहीं, चा तेरी अगले गेड़े पी लांगे। हाँ, बना ले बेटी, डट जाया कर ना। थोड़ी हाण छोरा आया है, इकी बेबे तो इसके धोरे ना रहेगी, मैं बतला लियूं हूँ। राम राम जी। जय राम जी। ठीक सो? ठीक सै। और बैठो। आ जा रे, आड़ै आ जा रे इस। तू बैठ, उड़े बैठन दे माँ धोरे मन्ने। अरे मैं तो न्यू कहूँ थी, दोनों जने ला के गद्दे ने गेर दो ने भीतर ठा कर ने। पकड़ राकेश। और के? और यो काम तो कर दो। ए, तेरे बाबू को कोन्या। देखिए बेटा, ए मेरे चांद, खड़ा कर दो, खड़ा कर दो। शाबाश, खड़ा कर दो। ए, भला हो थारा। ना तो यो ही ठांती हाण भी रोवै झिकै है। ये तो जरूरत है, लिया है थोड़ा सो। मैंने कहूँ था राकेश, इतनी जल्दबाजी क्यों कर रहा तू? गाड़ी में डब्बे धरे हैं, अर बुआ के जाना, अर यार दोस्त हैं, उनके धोरे भी जाना है। आज टेम लग गया है। अरे चले आ जाइए रे, बता। मेरी बात सुन, न्यू कहा रे, दुनिया तै आदमी चल्या जा, दुनिया छोड़ के, फिर ये काम खत्म ना होवे। आया हुआ है ना, आज डट जा तू। बात मानण की आपकी, पर या बात तेरे पे भी लागू होवे है। सारी रिश्तेदारी इकट्ठी होवे और छोरी के गेले बटेऊ सुथरा लाग्या करे, हवाने नहीं जाओगा तो फिर कद जाओगा तू ससुराड़ में? देख साला साहब, एक बात बताऊं मैं आपने, थारा जागरण है काल, अर तू आज डटे, आड़ै जागरण मैं नहीं करवाऊं तो जीजा साला दोनों मारे दो दो आड़े। छोरी 10 दिन और रह लेगी, और फिर इतवार ने मेरी छुट्टी है, फुर्सत से जमा सुबेरे आ लूंगा 7 बजे, और अगला दिन जाऊंगा ड्यूटी पर, तो सीधा जाऊंगा तेरे धोरे, और बोल। तो यो तो ना रहो है, यो तो तड़कै जागा। फिर एक दिन सरका देगा तो तड़के ओड़ा प्रोग्राम में ए बेटा, इसकी वा टिकट बन रही सै फ्लाइट की ना रे। माँ, कौन समझावे इब इन्हां ने दोनों बाहण भाइयां ने? मैं तो इन्ना नहीं भी कहूँ था, वा भी ना डटदी। यो देख के तगाजुआ हो रहा है। अरे ठीक सै भाई। काम सारा संभालना जा है तो क्यों लेट करे, चा पानी प्या दो, भेज दो। मैं जा सूं। और मेरे तो एक बात समझ में नहीं आई बाबू। हाँ। यो राकेश ने देख ले, कल ती पां बढ़ांदा हांड्या करदा, आज की नौकरी ठ्याई, यो तगाजुआ हो गया देख। किस्मत की बात होवे जी। अरे जीजे रोज रोज कोन कहा डटण की, तू डट जा। डट गए भी, आज जान दे, तड़के प्रोग्राम करके ना फिर तेरे धोरे ही इतवार ने छुट्टी वाला दिन, साबत दिन रहत। हाँ, ठीक सै बेटा, जा। और कमाल ना, तेरी मौसी चा पी ले। हाँ, मौसी। जा, जिसा इब डट्या, इसा ही फिर डटेगा। और लेगी होगी तेरी माँ, डिब्बा ले आया था एक भीतर। यो धरया बाबू, आड़े धरया। ले जा भीतर नहीं ना। कित्ता जा ले, सारे उड़े रह जा। छोरा गया, वो आया ना, इब तो इसका बाबू आ लिया ना, बता। मैं तो आ लिया। ओ, आ लिया तू, तेरी तो उम्र भी घणी लंबी है। ठीक सै, घणे साल जीऊंगा। क्यों फोड़न लाग रहा है मेरे? खून तो इब्बे पीण लाग रहा है, अच्छा, अच्छा। के खून पी लिया? जो तने काम कहा था वो करया सारा। करया? और? वो बूंदी बांदी का करया के सारा जुगाड़? भला हो जा। वो गुलदान और भुजिया सन वो भी कर दी। और वो जागण करके जान है, लुगाई पताई, वो चार चार लाडू कोनी घालना, छोटे छोटे डिब्बे आवें सैं, हाँ। वो पैकिंग में करवा दी। एक लुगाई जा जिब्बे डिब्बा पकड़ा दे। बहुत बढ़िया काम करा, थैलियां अर लिफाफे ते भी पेंडा छूट गया। और सुथरा लगा डिब्बा। और पर वो राकेश ना लिया, इब तो भी देख जुल्म कर रहा। तन्ने के एक जगह घाल्या सै, छोरी के भी जागा, फिर मेरे भाण रही दो, उनके भी जागा। जावे तो सारे गा, मान ली, पर तड़के गया था, वार नहीं हो रही है। तो आ जाएगा। ए, ले, ले, मेरी बेटी की भी लंबी उम्र सै, मेरी लाडो। हाँ, आ गया भाई। अबे, राम राम बाबू। ए, राम राम बेटी, राम राम, ठीक सै? तेरी सासू ठीक थी? हाँ, सारे जमा राजी थे। तू बता। ए, बेटी, बिठा ले किमे पानी पुनी प्या दे, आन दे और किमे काम। अरे, डट जा ने। बहू होने का जतन हो गया और मात्रा तो। बेटी, बहू, मेरा क्या बहू, तेरा भाभी नहीं आवेगी। हाँ। और बाजे तो पाँव उठा कर। सही हो गया। ए बेटी, मेरा बेटा कामयाब हो गया आज, म्हारे तो वारे के न्यारे हो गए। न्यू बता तू। हाँ? तू तो आगी, यो तेरी सासू ने भी कह के आया, कि ना कह के आया? अरे। कह के आया हूँ। कह के आया? सारा ने कह के आया हूँ। वो बटेऊ है, वो तो जाओगा, कंपनी में जाना, तड़के टिकट करा रखी है। आ बेटी, इसे खुशी के मौके में भी कित जा है वो? ओहो माँ, एक महीना पहले की टिकट हो रही थी उसकी तो। न्यू बोला, मजबूरी है, जाना पड़ेगा। आए, बड़ा चौधरी चौधरण तान दे होंगे। उनते तो कह दी बाबू, वे ते आ जाएंगे। ठीक सै। अरे, तेरी बुआ के बोली? बुआ न्यू बोली, सांझा की धार काढनी और सुबेरे की काढनी, सुबेरे धार काढ के ना, सुबेरे छाली में आ लेंगे। अरे बिला तारा 7 बजे बिला ठेकान झोला। मेरी बुआ ने इसा सुथरा सूट बांधा मेरा। अच्छा है। और? मैं तो न्यू सोचूं थी, बेचारी बड्डी लुगाई की तो बस्सां में दुखी होती आऊंगी, बैठे आऊं, पर इन भैंसां ने भी हाथ लाणा भैंसां का भी तो संकट है माँ, इब सुबेरे धार देवे नहीं या फिर सुबेरे देवे नहीं, के करा? चलो। कोई ना माँ, भाई आ जाएंगी। तड़के आ जाएंगी। मैं पानी ले आऊँ, इतना बतला लेता मैं। ठीक है, सांझ नै चली जाएं तो की हो तो। बेटी, इसी खुशी होगी घर में। देख, लागे लुगे पाछे न्यू कहेंगे, इसी बहू देखण जाएंगे, जानते न्यू कहण का राह हो जाएगा। सरकारी लग रहा है। जुकर हम खुश हो रहे बटेऊ के बाबत, हैं? सही है। सरकारी की तो न्यारी ओड़ सै बेटी। या तो सही बाबू। और? न्यू तो मन्नै बेरा था, मेरी बेटी तो फूल की तरियां खिल जाएगी अपने भाई की नौकरी की सुन के। आणे ना देवा था मन्नै तो, मुश्किल तै आई हूँ, बोले कल चली जाइए नै। अच्छा, रोज रोज मेरा भाई मन्नै लेण ती आंदा रह गाड़ै। ए बेटी, बटेऊ अपनी जगह ठीक था और तू अपनी जगह ठीक थी, तेरा चाह अपने घर नै आण का। ठीक सै, ले मैं चाय बनाऊँ माँ। ए, तेरी माँ ये बना देगी। हाँ, क्यों बाबू, मैं बना लूंगी, मेरे क्यों रहा है, मैं आप पी लूंगी रे पानी। आए माँ, प्रोग्राम तो बढ़िया ढाल निपट गया ना? आए बेटी, निपटना ए था प्रोग्राम तो, पर मैं एक बात बूझूं हूँ। हाँ। सारी बात ठीक ठाक, सब आ गए, तेरी सासू और तेरा सुसरा ना आए कती? बेरा ना पर माँ, फोन भी घणे करे, ठाए कोन मेरी सासू ने तो। और तेरा बाबू भी कह था, मन्नै करया था फोन चौधरी धोरै, उसने भी ना ठाया फोन, बेरा ना कित बिजी हो रहे हैं दोनों लोग लुगाई। बाबू बोहड़ के कोनी आया? के बात है, इसा भुंडा मुंह क्यों बना रहा है? क्यों होया? बेटी, बटेऊ का ना एक्सीडेंट हो गया। हैं? क्या? ना, घबराने की बात कोनी, घर नै ले आया खासा। एक्सीडेंट हो गया? हाँ, न्यू ठीक ठाक। कितना के लाग रही है कि बताई होगी, किसका फोन आया है, कुकर बेरा लग गया? अब फोन आया छोड़ता है। और माँ देखिए, मेरा कल का जी पकड़ा जा रहा था। माँ, फोन करे बिना तो रहा ए कोनी करता। मेरे तो पां तै धरती लिकड़ गई, फोन दी साथ। चल फेर बे। हाँ, चल बाबू। आड़े के? बाट क्यां की है? वो तो घबराने की बात कोनी बेटी, इतनी ना घबराओ, फिर नॉर्मल की बात बताओ, बड़ी फोन लग रही। वा बात तो ठीक सै। ए बाबा, राखिए टेक चौगरदे तै। माँ चल ना, माँ चल। चाल इबे एक बै। चल बाबू, आके करियो अपना काम कुम, छोड़ो एक बार। दवाई दुई दे दी थी ना? दे दी दवाई, दो बड़ी ना दो साढ़। देख छोरे का क्यूकर माथा पाट रहा। तो होणी हो सै यार, लागणी हो लाग जाए। अच्छा, मेरे बालक पावैं के? राम राम जी, राम राम। राम राम। क्या हो गया यू? बेटा, चिंता मन्ना करे, इतनी चोट कोन्या, हो जाएगा ठीक आराम तै। आ जाओ, आपां चा पाणी पीवां, भीतर में बैठांगे। बेटी, बैठ जा। सुनो के, ठीक हो ना आप? कौन है माई? कौन है? या उसकी है, लीला नहीं है अपना, उसकी भाभी है। माँ। बेटी, पहले तो कुर्सी पर बैठ जा। चलो जी, भीतर चाय पाणी पी लो आप। इतना यो आराम कर ले, गोली ली है ना, तो उसका गैल सा हो रहा है। बेटा, नाड़ तले कर ले, आराम तै लोट जा। रीना, बेटी, तेरा बाबू और तेरा ससुरा भी है, चाय बना ले, भीतर चल तू तो। चलो, आपां भी चल लांगे। चौधरी। आऊँ हूँ बेटा मैं, आऊँ हूँ मैं। माँ, तने न्यू क्यां तै कही है, मैं किसी और की बहू हूँ? बेटी, करम फूट गए म्हारे तो, सारी तरियां मर आ गई। क्यों माँ, बाबू तै न्यू कह दे, ताऊ ठीक सै, इन्हें मैं पिछाणी क्यां तै कोनी? सिर में चोट लाग रही है। वो तो मन्ने भी देख ली माँ, पर मन्ने क्यों ना पिछाणता? वो ब्याह पाछे का कुछ ना पिछाणता। क्या चौधरी? हाँ, हमने ब्याह पाछे जितनी बात करी है, न्यू कहे, मन्ने ना बेरा, मन्ने तो न्यू बेरा है, तू मेरी माँ है, यो मेरा बाबू। तो माँ, इब क्या होगा? बेटी, डॉक्टर कती साफ नाट गया। न्यू बोला, जे याद दिवाण की कोशिश करोगे ना, तो अपने छोरे तै हाथ धो बैठोगे। अर जे घणा प्रेशर दिमाग पर दिया या इसी कोई बात करी बार बार में, तो दिमाग की नसें पाट जाएंगी। जे चौधरण, तू जमाई चाहती हो और तेरी बेटी धणी चाहती हो, तो या चुप्पी तो खींचनी पड़ेगी। चौधरण, अपने जमाई की खुशी खातर हम सब किमे सहन करण नै तैयार हां। पर माँ, मैं आड़े तै जाऊंगी नहीं, आड़े रहूंगी। बेटी, आड़े रहोगी, यो बार बार में बूझेगा, या कौन है, या कौन है? वो तुम देखो माँ, इब के कहोगे, क्यूकर कहोगे, पर इनतै दूर मैं कोनी जाऊँ। मैं इनकी सेवा पाणी करूँगी, मैं ठीक करूँगी इन्हें। माँ, मंजू कोनी आई? आओगी बेटा, कर दिया मैंने फोन। ठीक है माँ। चौधरी, या मंजू कौन है? हाँ माँ, कौन है या मंजू, जिसके बारे में बार बार जिक्र करण लाग रही है? फोन कर दिया, इब ताईं ना आई, वा ना आवे। रीना, बेटी, तेरे तै एक बात छुपाई थी हमने। बात छुपाई थी? हाँ। चौधरी, के बात छुपाई थी, बता तो दे। मेरा छोरा जड़ै काम करया करता ना, उड़ै मंजू नाम की छोरी भी काम करया करती। तो माँ? मेरा छोरा उसनै पसंद करण लग गया था, पर जब उसने म्हारे तै बताई ना या बात, इतने मन्नै उसका रिश्ता तेरे गेल्या कर दिया था। अर हम ना चाहवां थे अक अपने रिश्ते नै तोड़ां और उसनै घरां ल्यावां। चौधरी, इस हालत में मेरा जमाई बार बार मंजू, मंजू, बता। वा याद रहेगी उसके। पाछली बात है रीना। मन्ने भूल गया। तू न्यू बता, तेरे तै ब्याह होया पाछे मेरे बेटे ने तेरे ते कमी छोड़ी क्याहें की? नहीं ना। तो माँ। जिस दिन तू अपनाई थी ना, उस दिन मंजू नाम की कोई चीज उसके दिमाग में ना थी। कड़े ना थी माँ। या इब क्यूकर उभर आई चौधरी, फेर देखे ने? मन्ने भूल गई और वा याद आ रही है इसके। रीना, चाहे एक बकवा ले बेटी, चाहे 100 बकवा ले, ब्याह तै पाछे का इसकै कुछ भी याद कोन्या। बस ब्याह तै पहले पहले की बात याद है। इब चाहे तुम इसने कुछ भी कह सको। के कह सकां चौधरण, के कहण के रहे कोना हम तो। इसा टाइम पर ना बोलण के, ना कहण के, ना सुणन के। म्हारा देखो ना, अपना मर्द मरण जगत की हांसी। चौधरण। पैसा लागण लाग रहा अर छोरा ठीक नहीं हो रहा। टूटा ना चौधरण, सब भगवान भली करेंगे। देख मेरी बेटी कहने भी देख एक बार कितना पार टूटे है मेरी बेटी। संभालेगा बहू उसने, मैं उसका सामना नहीं कर पाऊंगी। मैं क्या करूँ, न्यू बता दो ना मन्ने कोई। मेरे बेटे की हालत देखी नहीं, पागलां बरगा हो गया मेरा बेटा। बेटी, घर नै चाल, इब आड़ै के रह गया ये? रीना, ठीक है बेटी तेरा बाबू, चाल तू। इब देख, किस नाते तो तू बोलेगी अर किस नाते तो वो तन्ने बोलेगा। के रह गया बेटी? अर तू फेर आ जाइए जब बटेऊ ठीक हो ले, हम खंदा देंगे बेटी तन्ने। किसी बात करण लाग रही है माँ, ये संस्कार तो ना दिए थे तमने। आज इसके ऊपर दुख की घड़ी पड़ रही है, जब सबसे ज्यादा जरूरत इसने मेरी है, उस टाइम पे इसका साथ छोड़ दूं, उस टाइम पे एकला छोड़ कर चली जाऊं इसने। बेटी। हाँ, माँ। साथ छोड़न की ना कहती, ठीक हो जाएगा जब आ जाइए। मन्ने बेरा माँ, क्यूकर ठीक होंगे ये। मंजू, मंजू, जे इनकी बीमारी का इलाज मंजू है ना, तो मंजू ने मैं लेके आऊंगी इस घर में। के कहे बावली? हाँ बेटी, किसी बात करे सै? तो बाबू। ये तेरे बाप क्यों कुहाड़ी मारे सै? मेरी सासू ने कही थी ना, डॉक्टर न्यू कहवै था, जिस हिसाब तै ये रहवै है, जो इसने चाहिए हो, जो इसने खाणा हो, मतलब जिस चीज में इसने खुशी मिले वो काम करो। तो इनकी खुशी अगर मंजू में है तो मैं मंजू ने लेके आऊंगी। बेटी, बेटी। या खुशी नहीं, या तेरे लिए एक पहाड़ बन जाएगी। ना, माँ। सोच बेटी। एक दवाई के रूप में लेकर आऊंगी माँ। और देख, तेरा है, मैं मानू हूँ, ब्याह ते पहले सबका अपना एक अतीत हो है, इनका भी था। बस छोटी सी गलती होगी इन पे, मेरे ती बताई कोनी, बाकी मन्ने कोई गिला शिकवा कोनी। के बेरा न्यू सोच कर ना बताई हो, मेरे मन में के के ढाल के ख्याल आवेंगे, उन चीजां ने भी छोड़ माँ। बेटी, के कहा सर, पाछे के कहानी बन जाएगी? कुछ कहानी ना बने बाबू। ये समय बदल दिया, देर कोन लाग्या करे बेटी। माँ, एक बार भी ऐसा महसूस ना होने दिया ब्याह के बाद अक यो मेरे ती धोखा दे रहा है या किते गलत है यो। तेरी बेटी ने बहुत खुश रखा करता। और देखिए, मन्ने पूरी उम्मीद है कि ठीक हो जाएगा ना, जब मैं याद भी आ जाऊंगी इसके, म्हारा रिश्ता भी याद आ जाएगा। और मंजू का के है, ब्याह तो मैं राखी हूँ ना। बेटी, एक बात सुन, देखती आंख्यां माखी ना खाई जा करे, तू ल्याण की कहवै जरूर है, पर आगे की सोच। सोच ली माँ मैंने सारी। और नू बता बेटी, अगर उसकी जड़ गट गी तो आड़ै, इसकी माँ नू कह दे, म्हारा छोरा तो यार रोक जी बेटी। पागल है बाबू वा, उसने नू कोन दिखेगा, ब्याह ते आया है, मैं बहू हूँ उसकी, मैं सारी खोल करूंगी, उन्हें बताऊंगी। अब मेरे ऊपर या विपता पड़ रही है, मैं झोली फैलाऊंगी, मैं सब कुछ बता के उसने जद लेके आऊंगी। तुम न्यू करो, बस तुम न्यू करो, तुम जाओ, भाई एकला होगा घर ने, मन्ने बेरा, मन्ने इब के करना है, मैं कर लूंगी माँ। बेटी, फिर भी सोच ले आखिरी बार। मैं सोच समझ के फैसला लिया माँ। गलती तो इसकी माँ बाप की ही है। अगर बेटी उसने चाहो था, तो उसे के लिए ब्याह कर दे रे। कोई बात ना। इसी दिखानी ना बड़ा रियाज। ये पछतावे तो क्या तो है तू। देख बेबे, साफ कहना और सुखी रहना। मेरे तो पसंद पसंद भी कोन था, कित्ते उसके दिमाग में चढ़ गई मैं। देख मंजू, वो अपने आज में कोनी जी रहा, बीते होड़ कल में जीण लाग रहा है। और उस बीते होड़ कल में उसने तू दिखाई देवे है। और डॉक्टर नू कही है, जिस इंसान में, जिस चीज में इसते खुशी मिले ना, उस इंसान ने, उस चीज ने इसके सामी रखो, तो वो बार बार तेरा नाम लेवे है। न्यू बता, उसकी खुशी में मन्ने के बेनिफिट होगा, मन्ने के फायदा होगा? इंसानियत नाम की कोई चीज ना होती के? जब तन्ने न्यू बेरा मंजू, तू किसी इंसान की जिंदगी बचा सके है, एक जिंदगी बचाने का माध्यम बन सके है, और तू फिर भी न्यू कहने लग रही है, मेरा क्या फायदा होगा? हाँ, इंसानियत देगी मन्ने खाण ने। बेबे, मन्ने दुनिया देखी है, और मैं घर बार छोड़ के आड़े पागल कोन्या, काम धंधा खातर बैठी सूं, मॉडलिंग करूँ हूँ मैं, और एक दिन के कितने कमाऊँ तू सोच भी ना सकती। कितने लिया करे? 5000 रुपये लिया करूँ एक दिन के, और जो मन्ने तेरी औकात कती ना लागती देण की, आगे आड़े मुँह उठा के। ठीक है, मैं तन्ने दिन के 7000 रुपये दूंगी। कितने? 7000। खाणा पीणा रहणा सहणा सब मेरा होगा। हाँ, तो बोल ना, के काम करना है? मैं तो कती तैयार हूँ, और मैं तो पहले कहूँ थी, काम मेरी बात सुन। आपके धोरे करना है। हाँ। एक इज्जतदार परिवार में लेके जान लाग रही हूँ। लिमिट में रहिए। सबसे पहले मैं अपना यो हुलिया बदल ले, सूट सलवार पहर के ना, सिर्फ तन्ने उस घर में दिखणा दिखणा है, और दूसरा तेरा कोई काम कोनी। आराम ते रहिए, खाइए पिए, पर एक दायरा मेंटेन करके ना। अर जो तू वो हरीश हरीश कहण लाग रही है, जो वो मन्ने इतना प्यार करे है, जो मेरे प्यार में कति अंधा हो रहा है, जो वो मेरे जबान संभाल के बात कर। उसका मेरी गेला ब्याह हो रहा है, कुछ समय खातर सिर्फ मन्ने भूल रहा है। काल ना उसका मैं याद भी आ जाऊंगी और म्हारा रिश्ता भी याद आ जाएगा, ठीक है? उसके बाद तेरी छुट्टी हो जाएगी उड़े तै। मन्ने किते ना चाहिए वो, मन्ने तो पहले ही फुट्टी आंख ना सुहा करता, आपे हांड्या करता मेरे पाछे पाछे। बस तो। अर जा, घणी ओ करेगी तो मैं आऊं भी ना गी, इतनी जरूरत ना है मन्ने पैसा की। तो रूस के मत बैठे, चल, गलती होगी, चल। गलती होगी तो एक शर्त और है मेरी। एक और? हाँ, एक और क्या तै? तेरा आदमी ठीक ना करना है के तन्ने? बोल। ये पहरावा बदलना है, बदलवाना है तो सूट सिमाने पड़ेंगे मेरे। हाँ ठीक है, सिमवा दूंगी, इब तो चल। और नगद रुपये लूंगी, कदे उधार करे ना। चल, धरती में टिक रहे म्हारे हाथ, चल। ठीक, चल। माई, मेरी भाभी मंजू ने ले आई, तो तन्ने एतराज तो कोनी फिर मेरा ब्याह तै? ना बेटा, मन्ने क्या एतराज होगा? ठीक सै, जड़े तेरा जी करे ना, उड़े ब्याह करिए। मंजू तै करूँगा माँ मैं तो। बढ़िया छोरी है माँ, पसंद आओगी तन्ने। ठीक सै बेटा, चिंता ना करे। ये तू न्यू कर, हाथ धो ले और मैं तेरे रोटी घाल दूँ। ठीक है माँ, हाथ धो लूँ मैं, तू घाल दे रोटी। क्यूकर कह द्यूँ अक ब्याह कर ले, सब्र का मुक्का मार रही हूँ। तू ठीक हो जा और तेरे सारी बात अपनी याद आ जा। मैं बहुत दुखी हो ली, के जवाब द्यूँ, के ना द्यूँ। और जो भी काम करे ना, सब लिमिट में होना चाहिए, और लिमिट क्रॉस होगी ना। मंजू, कित चली गई थी तू? चला तो तू गया था हरीश, मन्ने तो किते पाया ही कोन्या, बेरा ना कित लुक गया था। ना कोई फोन मिल्या तेरा, ना कोई अता ना पता। ना, मैं कोनी गया। मन्ने तो माँ तै ब्याह की बात कर ली अपनी। चल माँ के पास आऊँ मैं। किसी लागी मेरी एक्टिंग? रोआ है। आजा। आजा ना मंजू। माँ, देख ना माँ ऊपर ने, मंजू आ गई। ठीक सै बेटा। देखे के है, पां चुचकार माँ के। नमस्ते माँ जी। माँ, ये म्हारा ब्याह करवा दे। नाटिए ना माँ। हाँ, करवा देगी माँ, नाटेगी तै, है ना माँ? देख, मेरी भाभी लाई है माँ, तो मेरी भाभी को ब्याह करवाण की। खाना खा लिया आपने? ना। रोटी खा ले बेटा। आज रोटी खा लूंगी। टाइम हो रहा है। ना माँ, मंजू घाल लेगी, फिर तू घाल ना पावे। देख, बहू आ गई। जा। मंजू, हाँ। आजा, रोटी खा ले। आ जाओ फिर, उड़ै कित जाओगे, घर यही है ना, आ जाओ। माँ, इब न्यू करे तो काम चाल जाएगा के? तू कोनी चाहती तेरा बेटा ठीक होवे, पहलड़ी सारी बात याद आवे? अरे ना, न्यू क्यूकर ठीक हो जाएगा? अगर या ना आती और तू सारा दिन इसका आगे पाछे डोलती, तो मैं समझ सकूं थी। बाकी इसका हल्की फुल्की याद आ जाए। अरे, या तेरे पंजे लागण देगी? माँ, माँ, 24 घंटे मंजू, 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 बस एक ए शब्द था इनके जबान पे। अर तू तो कहवै थी, डॉक्टर नू कही है, जै घणा प्रेशर दे दिया तो दिमाग की नस। माँ, मैं खो ना सकती इनने, कुछ भी करूंगी इनका। इतनी महान बन जाएगी के तू, अक या तेरी आंख्यां के आगे डोली जाएगी, तू चुप रहेगी? हाँ तो माँ, मेरे सुहाग खातर कितने बड़े बड़े बलिदान दिए हैं लुगाइयां ने। सावित्री ने देख ले, बहुत सी लुगाइयां ने अपने सुहाग खातर माँ बहुत बड़े बड़े बलिदान दे रखे हैं। यो तो कुछ भी कोनी। अच्छा, इतनी महान है के तू? मन्ने तो बेरा ना था। एक लुगाई होकर तू दूसरी लुगाई ने बर्दाश्त कर लेगी। ना हो रीना, ऐसा कदे भी ना होया है। ओ तेरी के घर, एसी। हाँ। हाँ, सोफे। कितना ए आलीशान घर है। मैं तो कदे सोची भी कोन थी। अर मन्ने तो खामखा ही ठुकराया हरीश का प्यार। जब मैं ब्याही आऊँ उरै ना, उस मोटी की जगह मैं हूँ उरै। हो। मैं तो सपने में भी ना सोची थी। ऊंचा टांग रखा है, बाकी है बढ़िया। मंदिर भी बहुत बढ़िया बना रखा है। हे भगवान, जुकर तू हमेशा साथ रहा नी, इब भी मेरे गेल्या नुए रहिए। हाय, अलमारी। ठाडी भर रही है सूटां की। ये देखिए, इब मैं भी इसे इसे सूट सिमवाऊंगी। ताला ला रखा है, ला रखा होगा। ओए बेड, ओए कितने बढ़िया गद्दे। हाय राम, आह, सुकून की नींद आवैगी आड़े। तो सोचा भी कोनी था। शीशा। यार बैठ के मैं चाय पिया, चाय नहीं, कॉफी, कॉफी पिया करूंगी। छोड़। ओ, रसोई। रसोई नहीं, किचन बोल्या करा इसने। ओहो, इसमें एसी और लगवाना पड़ेगा। हाँ, सर्द तो है, कह दूंगी गर्मी बन रही है घर में। कूलर। My God, ओए राम, फ्रिज। हाँ, ओ तेरी घर। हाय, पानी ठंडा है, पानी पी पर। बेरा ना क्यूकर पिया करें, ऊपर मुंह करके। के कर दिया? हे राम। के बात थी, बहू का दिमाग चाल गया के? यो के ल्या के बैठा दिया घर में, नू बेरा ना कौन सै, कौन ना सै। मेरे तो आप समझ में ना आता। मन्ने तो इसका त्योर भी और ढाल का लागे है। त्योर, त्योर कोने, इसमें संस्कार के ए भी कोने किसा हो सै। इसका बोलण का बेरा ने, इसका चालण का बेरा ने, रहण का बेरा ने। मन्ने तो इसा ढंग दिखण लग गया है इसका, है कोई अनकोई घर में हाथ साफ करके जांदी रहेगी और किमें ना। चोरटी कहा करो ना। हाँ। ठीक है, और है ना, न्यू हांडी जागी, कदे उस कमरे में, कदे उस कमरे में। जणू तो इसने बेरा ना किमे देख रख्या कि ना देख रख्या। मैं तन्ने कहूँ, अगर मैं करूँ जे करा, इसने छोड़्या जड़े ते ले आई है। भाई, बहू तो एक है फिर, क्यों लुगाई घर ने उजड़वाण लाग रही सै खामखा? न्यू कह सै अक माँ, इसकी याददाश्त उल्टी आ जाएगी। अरे याददाश्त उल्टी आ जाएगी तो तू थोड़ी ना उल्टी आवेगी। बात समझ में कोनी आंदी ना इसके। तू इसा काम करे ना, तू इसका आगे पाछे हांड ना, हैं? ना याददाश्त आवे तो भी तेरे में मोह होवे इसका। चलो मानना है भाई, उसका मोह कोने रह रहा, उसमें भूल जाए वो सब किमें, फिर इसने सोचनी चाहिए। और यो तो ठीक सै भाई, इसका हम भी एहसान माना है, यो भूल जाए, इसने फिर भी या उड़े रह रही, इसकी सोच करे है, इसकी फिक्र करे सै। बढ़िया बात सै तो। फिर बालक ने जिसने ले रही सै, इसके लक्षण तो देख ले के सैं। इसका ना आंती दिमाग में किमे, न्यू कह सै इसकी स्ट्रेस के बोल्या करे, वो ना देणा माँ, ना तो इसकी नस पाटी जाएंगी। और तो हमने भी बेरा उस चीज का, तो डॉक्टर ने म्हारे तो सारी बता राखी सै। फिर करां के, नू घर उजड़ता देख लिया। कोई ना, मैं रीना तै बात करूंगी। न कह के नू कोई ना टपा दे, उरे चल जा तो। चाल के तो कड़े जागी या, इसके लक्षण तो कोन लागते चालण के। तो स्याणी, अच्छा ढंग मन्ने भी ना लागता है इसका। चल, मैं करूँ रीना तै। हाँ, कर लिए रीना तै बात, कहिए उससे, समझा उसने अच्छी दाम। छोरे धोरै बैठ जा थोड़ी हाण। हाँ, जा हूँ। छोरी तै बात होई थी, अर बात होते होते रोण लाग गी। छोरी है ना, कती खुश कोन्या उड़ै। देख के हाल हो रहा छोरी का। तू नू बता ना, छोरी तै आप धोरै गए थे, जिब समझाई थी ना, यो काम ना करिए, इब उसने एक और ल्याई खड़ी कर दी, अपणे पां कुहाड़ी तो खुद ही ना मार ली। वा बात तो ठीक सै, उसने तो करया सो करया, इब तू बाप है, राकेश ने खंदा दे एक बै, जाके न उसने लिया होगा। देखां, इतने दिन पाछे उसका किमे न्यू समझ में आ गई हो थोड़ी बहुत, अक तन्ने करया है, वो गलत करया है। तो इसा काम ना करया करे, न्यू कहा करे सब किमे बंट ज्या, आदमी ना बंट्या करे। मन्ने तो बेरा है इन बातां का, पर वा नादान थी, उसने यू कदम ठा तो लिया, पर उस तै बाहर लिकड़या जा क्यूकर, न्यू तो बता तू। म्हारे तो समझ में ना आंदी, वो चौधरी चौधरी भी है ना, क्यूकर खामखा इस बात पर खुश हो गए ल्याण में। के बतावां, वा म्हारी ए ना मानी, हो सके उनकी भी ना मानी हो। मन्ने तो तेरे जमाई की खुशी दिखे, मन्ने तो जमाई की खुशी दिखे, वा खुशी दिखी उसने, अक वा बिठा ली ल्या के ने। देखे, मैं तो तन्ने एक बात कहूंगी, राकेश ने कह दे, जब उसने टाइम नहीं हो तो तू चल्या जा, मैं तो हूँ माँ, सारी हाण जाणा अच्छा कोन्या लागता, पर तू फेर भी मर्द माणस है, बेरा लेण के उड़ै चल्या जा, छोरी ने लिया। तो छोरा धोरै फोन कर ल्यूंगा, ये तो ड्यूटी पर सै वो के कह सै ना, फिर मैं चल्या जाऊंगा, और के बणा तो। मैं तो है ना, सही में दुखी हो ली, कालजा पकड़्या जा। न्यू कर बैठी है मंजू, उदास ना होवे, बात सवा बता। तू मेरे तै कती प्यार ना करता, दिखावा दिखावा करे बस इस प्यार का। अरे, तेरे मुंह तै या बात अच्छी कोन लागदी। तन्ने बेरा है, तेरी खातर कितना भटक्या हूँ मैं, मुश्किल तै मिली है तू मन्ने। अच्छा। इतना प्यार तो मैं किसे तै भी ना करता जितना तेरे तै करूँ हूँ। फिर इतना ही प्यार है तो करवा क्यों ना दे या प्रॉपर्टी मेरे नाम? सारा सब किमे तेरा ए तो है, ब्याह पाछे बता और कुण बरतेगा इसने? फिर कद करेगा यो ब्याह, नू बता दे मन्ने। एक बार है ना, सावे खुल जाण दे। मेरी माँ नू कहती, बेटा, जमा धूम धड़ाका तै ब्याह करूंगी, किसे का भी नहीं होया होगा, सारा गाम खड़्या खड़्या लखावैगा, इतना सुथरा ब्याह करूंगी। थारे घर के ना करें ब्याह, धोखा में राख रहे हैं तन्ने, मन्ने बूझ ले, मन्ने बेरा है सारी बातां का। मेरी माँ कोई भी बात कोन टाले मेरी। अच्छा, माँ बाप पे इतना भरोसा, मतलब मंजू कुछ भी नहीं तेरे खातर? ना, तू भी सब किमे है। सब किमे है, प्यार करे है ना तू मेरे तै? बहुत घणा। तो ये ले भी, भर दे आज मेरी मांग और बणा ले मन्ने अपणी और करवा दे या प्रॉपर्टी सारी मेरे नाम। इसमें के है, भर दूंगा मैं तो। छोरी, के है यो? तेरे समझ में नहीं आती एक बै कही ओड़? माँ, छोह में क्यों आओ तू मंजू ने? मांग ए तो भरनी है मन्ने इसकी। बेटा, इब पंडित नाट रह्या है। जे यो काम करणा होता तो मैं इब तै पहले ना करवा दूँ, या मांग तेरे धोरै पहले ही भरवा दूँ है। क्यां नै तन्ने दुखी होण दूँ थी? इब ना करे, इस तै है ना, इसकी जिंदगी खतरे में हो जाएगी। मैं बूझ गई हूँ पंडित तै। किते ना खतरे में होंदी मेरी जिंदगी, मैं ठीक हूँ कती। हरीश, मन्ने बेरा था ना थारे घर के कदे भी हाँ ना भरे ब्याह करण की। माँ, क्या हो गया? देखिए भाभी, छोह में आवे माँ। मांग भरवावां ही थोड़ा। हरीश, तू समझता कोना। तेरी माँ कदे न्यू चाहवेगी अक तेरा बुरा हो? ना बस माँ। तो फिर तू न्यू बता, जब इतने दिन डट गया तो थोड़े से दिन की बात और है, सावे खुले और मन्ने थारा ब्याह करया। और के? माँ की बात भी ना मानोगे क्या? फिर सावे खुल जाएंगे जब आपां पारिवारिक में ब्याह कर लेंगे। और इब है ना, न्यू करां, कोर्ट में चालां तड़के ही, और कोर्ट में ब्याह कर लें, और फिर ये सारी प्रॉपर्टी मेरे नाम करवा दिए। ठीक है। ठीक है, अभी तड़के चालांगे। माँ, मंजू ठीक कह है, इसका न्यू बहम हो रहा है, कदे आप इसने अपनावां ए नहीं। यो बहम भी लिकड़ जाएगा इसका तड़कै। बाहर आ जा मंजू। हाँ, हाँ, आऊँ हूँ, चल। पक्का ब्याह कर लेगा नी? हाँ। और प्रॉपर्टी? तेरी तो है। रीना, के हो रहा है यो? वा ब्याह करण की कह है। माँ, मन्ने ना बेरा क्यों लाग रहा है। मैं तो इसने दाऊं ढाल समझा के लेके आई थी, जितना कहा जा उतना ही काम करना है। बेरा नी के चल रहा है उसके दिमाग में। उसके दिमाग में चाल किमे कोना रहा, या ठूसण लाग रही है उसके दिमाग में। इब तू न्यू कर, इसनै आड़े तै रफा दफा कर। म्हारा ज्यूकर ठीक होगा ना, हम कर लेंगे, ना ठीक होगा ना, तो म्हारा ही कम तै कम हिस्सा तो रह जाएगा। अरे क्यूकर भुगतेगी इसनै तू, या जाल गेरण लाग रही है। के था यो भीतर? के करण लाग रही थी? तेरे ती हजार बार समझा रखी है ना, जितना कहा जा उतना ही करया कर। हाथ छोड़, हाथ लगाने की किसने कही री? ये ले तेरे पैसे, मन्ने ना चाहिए, मैं तो ब्याह करूंगी रिश्ता। क्यां तै करेगी ब्याह तू? चाली, यो ही करण आई थी। जितना काम कहा है ना, उतना कर और दफा हो आड़े तै। क्यां तै करे? लालच आ रहा है ना तेरा प्रॉपर्टी का? प्रॉपर्टी दिखे ना तन्ने? हाँ, आ रहा है, क्योंकि हरीश मेरे बिना जिंदा नहीं रह सकता। गोबर भी ना मिलै तन्ने, माँ। हरीश भी ना मिलै और प्रॉपर्टी भी ना मिलै। मेरी बहू या थी और या रहेगी, समझ मन्ने तो सब कुछ मिलेगा और थम खड़ी खड़ी देखती रह जाओगे। देख मंजू, ऐसा काम मत करे, तन्ने पीसे और फालतू चाहिए, मैं और भी दे दूंगी, पर तू चली जा आड़े तै, मैं आप संगवा लूंगी मेरे घर परिवार ने। मैं गुड़िया हूँ एक, जितनी चाबी भरी और इतना खेल दिखाया। माँ। पागल ना समझा मन्ने। धक्के मार इसकै। चल, चल। अच्छा नहीं होगा थारे खातर। हरीश, हरीश, देख ले, ये धक्के मारण लाग रहे हैं मेरे। बेटा, बात मैंने कही थी ना तेरे ते, ये मन्ने कदी देख के राजी नहीं। आप भीतर चलो। आप तो प्यार प्योर ना करती है, इसने जमीन दिखा है, इसमें लालच आ रहा है और कुछ कोनी। चलो आप। भाभी, के बात करण लग रही है? मंजू सिर्फ मेरी है और मैं इससे तो ब्याह करूंगा, कोई भी बीच में नहीं आ जाएगा। बेटा, पहले तू भीतर चल। ना माँ, कितने साल तक बाट देखी हमने मंजू की, और बहुत घणा प्यार करूं मैं। कोई बात ना, तू भीतर चल। मैं। तू भीतर चल। प्रॉपर्टी भी इससे की है। हाँ। हरीश, करड़ी लगी के? ठीक हो? माँ, रीना कित्थे? रीना। हाँ। अरे रीना, ठीक हो ना आप? खड़ा हो बेटा। हाँ, ठीक हूँ मैं तो। मेरे क्या हो रहा था? ना, कुछ कोनी हो रहा था। मंजू, तू क्या कर रहा है? मैं क्या करूं? मैं तो तेरी जान बचाण खातर आई थी। अरे धोखेबाज मक्कार, तू कद पाछै जान बचाण आली होगी? तू तो वाए है ना, मन्ने छोड़ के रवि गेल्यां गई थी। न्यू की ढाल बोलण लाग रहा, क्या हो रहा है? बाबू जी ने घर तै काढ साट दे किन। अरे इस क्यों हो रहा है तेरा? तू तो मेरे ते ब्याह यो कहवै है ना, अगर तो चाल। माँ जी, तो इसका मतलब चाल, रीना। एक बार बात तो सुन लो उसकी। के सुन ले? सुन ले कि जब उन्ने कह दी। कहण लाग रहा, जा। तू अपने रवि धोरै जा ना बावली, आड़े के धरया है? ब्याह, और वो भी तेरे तै करूंगा मैं। तू तो रुपये रुपये की लालची है, सपने में भी ना सोचिए मन्ने कदे। सही कहण लाग रहे हो आप, इन्हां के दम पर कूद रही थी ना तू। अरे इब देख, ये बोलण लाग रहे हैं। अरे एक बात और बताऊं, साच काच ना होती, सच्चाई ए जीत्या करे, कदे स्याणी बनती हो तू। फिर मैं के धक्का आई थी थारी को? चलती हो? अरे तेरे लक्षण तो पहले दिख गए थे जिसे से। चल, ना धक्का मारण पर मजबूर मन्ने करे हमने। मैं मारूंगी धक्का। रुको तो ताई, एक बात तो सुनो मेरी, जबरदस्ती क्यों कर रहे हो? मैं बाकी पैसे हाँ, तेरी चाल ने। सुगली किते की, और ढंग का सूट ना पहरण का। तू ठीक सै ना बेटा? ठीक सूं माँ मैं तो। बस तू ठीक रहना चाहिए। या बड़न किसने दिया आड़ै? वो तो छोड़। बात को ना, भूल जाओ सारी बातां ने। आ गई थी या न्यू है। म्हारा बेटा म्हारे धोरै है ना, बात खत्म। हम राजी हाँ। मैं तो फिर माँ थारे धोरै हूँ। खो गया था, इब आया म्हारे धोरै। टोह के ल्याए हाँ तन्ने। हाँ। माँ, किसी बात करे बता। ठीक है ये भाई, तू खो गया था। तन्ने छोड़ के कदे जाया करूँ मैं किते? किते ना जावे, और कदे जाइए भी ना, ना तेरी माँ तो वो मर जाएगी। बातां बातां है मैं। और मैं भी। मैं कदे कोन छोड़ के जाऊँ रीना ने भी। या तो दोनों भेज दी थी मैंने राकेश गेल्यां, इसका भाई आज ही प्रोग्राम था। ठीक। चलो, ठीक है। आ जाओ, चलो। ले जा बेटी, आ जा। राम राम भाई सारया ने। तो आपने नाटक देख लिया होगा, किसा लग गया? आजकल जो हमने नाटक में दिखाया है, वो भाई हकीकत में चल भी रहा है। तो थोड़ा इस तै बच कर रहा करो। अर एक यार, लाइक कमेंट बहुत कम आवैं आपके, म्हारा भी जी राजी हो जा कमेंट देख के। लाइक और कमेंट बढ़िया बढ़िया करया करो भाई यार, शेयर कर दिया करो वीडियो ने। और एक वो घंटी का बटन सा, उसने भी दबाया करो। और एक चीज और बताऊं भाई आप तै, ये हमारी गुड़िया है, और यो तन्नू। तन्नू, इनने चैनल बनाया है डीआरपी का नाम ते। डीआरपी नाटक। डीआरपी नाटक। तो भाई उसने भी सपोर्ट करियो आप लोग, जिस ढाल हमने सपोर्ट कर रहे हो, उस चैनल ने बढ़िया सपोर्ट करियो। उसमें भी लगभग म्हारे चेहरे दिखेंगे। इब तो फिलहाल इनके चेहरे, आण वाले टाइम में हम भी सारे उन्हीं के साथ पावांगे। तो भाई इनका चैनल जरूर सपोर्ट तो भाई, करियो। छोटी सी गुड़िया है, देखो प्यार सपोर्ट की जरूरत है, तो अपने सारे अपने प्यार सपोर्ट दो डीआरपी नाटक चैनल ने भी, और उड़े भी प्यारे प्यारे कमेंट करया करो, पारिवारिक वीडियो देखण ने मिलेंगी, और चैनल ने सब्सक्राइब करियो और उस चैनल ने भी शेयर करियो। इसी के साथ रुको, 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 मैं तो रह गई। बोल दे, इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। मेरे नाम के भी कमेंट करा करो। इसी के साथ जय हरियाणा। कर दियो जी। पढ़ा।